नमस्कार खंड मिट्ठे साथियो, अज्ज असी पैह्ली वीडियो बनान लग्गे आं, रिएक्शन वीडियो ऐ जेह्ड़ी। ते अज्ज असी पैह्ली वीडियो बिच इक डोगरी कविता लेई ऐ। डोगरी कविता जेह्ड़ी ऐ, ओह्दा नांऽ ऐ दिलै दी गल्ल नेईं सनांदी। ते चलो फ्ही दिखचै ते सुनचै कविता किहो जेही ऐ। ते तुसें सभनें गी अगर पसंद आंदी ऐ ते दिक्खने आं किहो जेही लगदी ऐ सारें गी। ते चलो फिर सुनचै। आदाब, सत श्री अकाल। मेरे सारे प्यारे खंड मिट्ठे दोस्तें गी, मित्तरें गी, सज्जनें गी, देवियें गी, अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे सारें अग्गें अपनी डोगरी कविता लेइयै। ते मेद करना कि एह् कविता तुसें जरूर शैल लग्गग। बिल्कुल। ते जरूर शेयर करेओ, लाइक करेओ, कमेंट करेओ। कविता दा नांऽ ऐ दिलै दी गल्ल नेईं सनांदी। बेह्ड़ा मंझां रोज ऐ डांदी, भित्ते दी कुंडी कदें निं लांदी, इक्कले खबरै केह् गलांदी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी। घरै दी गल्ल, घरै दी गल्ल छुपाइयै गुआंढियें गी सनाइयै ते पुआड़े पुआने। मिगी निं लगदा कोई बी सनाग, केह् आखदे, पर चलो फिर बी, केह् आखदे, इक नेहा टापिक ऐ, बड़ा ही शैल, केह् आखदे, टापिक जेह्ड़ा पकड़े दा इ'नें, गुआंढन। गुआंढन ते सारें दी होंदी ऐ। चलो दिखचै और कि'यै आह्ली, केह् आखदे, गुआंढन दी क्हानी ऐ जे कविता बिच केह् पेश कीते दा। नैन नशीले तीर चलांदी, हत्थें कन्नै दिल बनांदी, खिच्ची खिच्ची गल्ल बधांदी, शारे मिगी रोज करांदी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी। स्हेई ऐ। दिलै दी गल्ल नेईं सनांदी। सौ सौ बारी कांगा बांदी, सट्ट कलेजै निग्गर ठांदी, सूट गलाबी सूही परांदी, बत्ता चलदे माह्नू ढांदी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी। आंढ गुआंढ दी गल्लां ऐ, जेह्दे च, केह् आखदे, जेह्दे कन्नै बीती दी होग ते उसी पता होग। ते एहो जेही गुआंढन सारें गी मिलनी चाहिदी, सारें लाग्गै होंदी निं ऐ। असें बी ऐ, साढ़ी गुआंढी कोई निं ऐ ते चलो कोई निं। कविता च इक चीज बड़ी शैल लग्गी, केह् आखदे, इ'नें निक्की निक्की बरीकी, केह् आखदे, बड़ी शैल न कीती दियां, बड़ी निक्की निक्की गल्ल गी, केह् आखदे, जाहिर कीते दा ऐ, जेह्ड़ा, केह् आखदे, आमतौर पर कविता पर मिलदा ते ऐ, पर आखदे न कि गुरु जेह्ड़ा होंदा, ओह्दियां कवितां ही शैल होंदियां, नेईं तां चेले ते चिमटे गै, केह् आखदे, बजांदे न, ठन ठन ज्यादा होंदा ऐ। गल्ल ते बड़ी, केह् आखदे, कविता च जेह्ड़ी बी गल्ल ऐ, बड़ी स्हेई लग्गी ऐ, बड़ी शैल ऐ। चलो अग्गें सुनचै किश। स्टेटस नमां रोज आ पांदी, फेसबुक, व्हाट्सएप बुलट चलांदी, सेल्फी खिच्ची नैट चढ़ांदी, कट्टी कट्टी फोन मलांदी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी। स्हेई ऐ, फ्लो च ऐ। आपूं सद्दियै चाह् पलांदी, सने कप्प ट्रे फड़ांदी, ब्हाना सिर हत्थ छुआंदी, अंदरो अंदरी मुल्ख चांह्दी, दिलै दी गल्ल नेईं सनांदी, मेरी गुआंढन दिलै दी गल्ल नेईं सनांदी। स्हेई ऐ, बड़ी निक्की निक्की गल्लां, केह् आखदे, पेश कीती दियां न। जि'यां सूई कंघा होई गेई, एह्दे तो ज्यादा केह् चाहिदा कविता बिच? भ्रा जी, अगर तुस पुछदे, केह् आखदे, उ'नेंगी, गुआंढन गी, ते केह् पता तुहानू गल्ल सनाई ओड़दी, पर तुसें पुच्छेआ निं ते उ'न्नै सनाया निं, ताइयों ते नेईं सनांदी। चलो अग्गें सुनचै। तुं'दी खरै सनांदी होऐ, पर मेरी आह्ली मासा निं। दोस्तो, साथियो, ते अगर जे, केह् आखदे, तुहानू कविता शैल लग्गी ऐ ते वीडियो दा लिंक में, केह् आखदे, डिस्क्रिप्शन च पाए दा ऐ, ते तुस उत्थों, केह् आखदे, खोह्ल्लियै दिक्खी सकदे ओ। ते एह् कविता हर्ष होरें लिखी दी ऐ, हर्ष भ्राऽ होरें लिखी दी ऐ, बड़ी शैल कविता लिखदे न। ते जे तुहानू पसंद आंदी ऐ ते वीडियो दे लिंक दे थ्रू तुसें, केह् आखदे, उं'दे चैनल गी दिक्खी सकदे ओ। ते होर बी बहुत सारी कवितां उ'नें लिखियां न ते, केह् आखदे, सनाई दियां न। ते मजे करो, केह् आखदे, ते सानू देओ हून इजाजत। ते अगर शैल लगदी ऐ वीडियो ते लाइक, शेयर, कमेंट तुआडी मर्जी ऐ, करो नेईं करो, कोई फर्क निं पौंदा। अपनी मस्ती ऐ, खुश रवो, मजे करो। जै डुग्गर, जै डोगरी।